अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आप देख रहे हैं कायम न्यूज़ और मैं हूं अब्दुल्ला हसन। बढ़ते हैं हेडलाइंस की जानिब। कनाडा के मार्कम फेयर ग्राउंड में अशरे मुहर्रम जारी। कोरोना वबा के बाइस मजालिस का ओपन एयर ग्राउंड में इनेकाद। ग्राउंड में मोमिनीन और मोमिनात के लिए महदूद नशस्तों का एहतमाम किया गया है। बड़ी तादाद में अज़ादारों की ग्राउंड में गाड़ियों में बैठ कर ही शिरकत। ग्राउंड में कई बड़ी स्क्रीनें भी नस्ब। दुनिया भर की तरह कनाडा में भी मुहर्रम अल हराम में अशरे मजालिस अज़ा का सिलसिला जारी है। टोरंटो के हुसैनिया पासमोर में मौलाना डॉक्टर शहबा रिजवी खिताब कर रहे हैं। बाबुल हवाइज इस्लामिक सेंटर ब्राम्पटन कनाडा में मजालिस अज़ा का सिलसिला जारी है। अशरे मजालिस कायम टीवी कनाडा पर लाइव नशर किया जा रहा है। मजलिस अज़ा से मौलाना इमाम हैदर जैदी का खिताब। इमाम ज़माना सेंटर ब्राम्पटन कनाडा में अशरे मुहर्रम जारी है। मजालिस अज़ा से मौलाना शराज शिराजी खिताब कर रहे हैं। अज़ादारान इमाम मज़लूम की कोरोना SOPs के तहत शिरकत। अमरीका में अज़ादारी सैयद शुहदा का सिलसिला जारी है। आशूरा तमाम इंसानों को तौहीद, अबूदियत और इंसानियत की राह दिखाता है। न्यूयॉर्क के अल-खोई सेंटर में अशरे मजालिस से मौलाना सैयद महबूब मेहदी नजवी का खिताब। मेलबर्न ऑस्ट्रेलिया में शाह नजफ फाउंडेशन के तहत ऑनलाइन अशरे मुहर्रम जारी है। मजालिस से मौलाना सैयद अबू अल कासिम रिजवी का खिताब कहते हैं, मकसद हुसैनी पर अमल करके ही निजात हासिल की जा सकती है। मुहर्रम अल हराम में हरम इमाम अली रज़ा अलैहिस्सलाम में मुख्तलिफ मकामात पर फ़ारसी के अलावा उर्दू और अंग्रेज़ी में भी मजालिस अज़ा का सिलसिला जारी, जिसमें लाखों अज़ादार शरीक होते हैं। आयाम इमाम हुसैन अलैहिस्सलाम के मौके पर कायम टीवी के तमाम नाजरीन की जानिब से हरम इमाम अली रज़ा अलैहिस्सलाम की ज़ियारत। करबला वो आफाकी तहरीक है जो रहती दुनिया तक जारी रहेगी। हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम हर अहले हक के दिल में ता क़यामत मुनव्वर रहेंगे। अल्लामा शहंशाह हुसैन नकवी का नशर पाक में मजालिस अज़ा से खिताब। करबला में इमाम हुसैन अलैहिस्सलाम की मज़लूमाना शहादत ने सोई हुई इंसानियत को बेदार करने में बुनियादी किरदार अदा किया। अल्लामा हसन ज़फ़र नकवी का अशरे मुहर्रम की मजालिस से खिताब। अज़ादार इमाम हुसैन अलैहिस्सलाम और विलायत अली इब्न अबी तालिब अलैहिस्सलाम का प्रचार हमारी इबादत का हिस्सा है और अख़ुवत और रवादारी के फ़रोग़ के लिए अमली कोशिशें दीन की तालीमात हैं। अल्लामा नासिर अब्बास जाफ़री का मजालिस अज़ा से खिताब। कराची के इमाम बारगाह शोहदा करबला में मुहर्रम अल हराम की मजालिस अज़ा अल्लामा अली रज़ा रिजवी का खिताब। गलियां, मैदान, सड़कें अज़ादारों से भर गईं। मोमिनीन की तारीख़ी शिरकत। नवासे रसूल जिगर गोशा बतूल हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम और उनके 72 साथियों का यौम शहादत मनाने के लिए दुनिया भर से ज़ायरीन करबला पहुँचना शुरू हो गए। पाकिस्तान की कबायली ज़िला कुरम में मुहर्रम अल हराम के दौरान मजहबी हम आहंगी और भाईचारे की फ़िज़ा को बरकरार रखने के लिए DC कुरम की सरबराही में उलमा कराम का जिरका मुनक्किद हुआ, जिसमें अहले तशी और अहले सुन्नत उलमा कराम ने कसीर तादाद में शिरकत की। किसी भी कीमत पर ज़िला कुरम के अमन को ख़राब करने नहीं देंगे, जिरगे का फैसला। मुहर्रम अल हराम में पाकिस्तान के सबसे बड़े शहर कराची में मजालिस और जुलूस अज़ा के दौरान जगह जगह नज़र नयाज का सिलसिला जारी है। अशरे मजालिस के दौरान मजहबी किताबों के स्टॉल्स भी लगे हुए हैं। हेडलाइंस आपने मुलाहिज़ा की। बढ़ते हैं खबरों की तफसीलात की जानिब। कनाडा के मार्कम फेयर ग्राउंड में अशरे मुहर्रम जारी है। इन मजालिस अज़ा से डॉक्टर सलमान तुराबी फ़ज़ाइल और मसाइल शोहदा करबला बयान कर रहे हैं। कोरोना वबा के बाइस अशरे मजालिस का इनेकाद मार्कम फेयर ग्राउंड में किया गया है। मजालिस 10 मुहर्रम अल हराम तक जारी रहेंगी, जिनसे डॉक्टर सलमान तुराबी टोरंटो टाइम के मुताबिक रात 10 बजे खिताब करते हैं। कोरोना SOPs के तहत मार्कम फेयर ग्राउंड में मोमिनीन और मोमिनात के लिए महदूद नशस्तों का एहतमाम किया गया है, जबकि अज़ादारों की बड़ी तादाद ग्राउंड में गाड़ियों में बैठकर रेडियो पर ही मजालिस सुनती है। गाड़ियों में बैठे अज़ादारों के लिए ग्राउंड में कई बड़ी स्क्रीनें भी लगाई गई हैं। और अब आपको बताएंगे कि दुनिया भर की तरह कनाडा में भी मुहर्रम अल हराम अशरे मजालिस अज़ा का सिलसिला जारी है।
टोरंटो के हुसैनिया पास मोड़ में मौलाना डॉक्टर शहबा रिजवी खिताब कर रहे हैं। हुसैनिया पास मोड़ में मजलिस आज़ा से खिताब करते हुए मौलाना डॉक्टर शहबा रिजवी ने कहा है कि हज़रत सैयदुश्शुहदा अलैहिस्सलाम ने हमारी ज़िम्मेदारी मुअय्यन कर दी है। हम किसी सूरत मैदान जंग में तादाद की कमी और शहादत से नहीं घबराते, क्योंकि जिस कदर हमारा मकसद और हदफ अज़ीम है, इसी कदर हमें ज़हमत भी उठाना चाहिए। हमारी ज़िम्मेदारी है कि इमाम हुसैन अलैहिस्सलाम की तहरीक और उनके क़याम के मकसद से लोगों को आगाह करें। बाबुल हवाइज इस्लामिक सेंटर ब्राम्पटन कनाडा में मजालिस अज़ा का सिलसिला जारी है। अशरे मजालिस कायम टीवी कनाडा पर लाइव नशर किया जा रहा है। मजलिस अज़ा से खिताब करते हुए मौलाना इमाम हैदर जैदी ने कहा है कि तारीख़ के सफ़हात पर सैयदुश्शुहदा हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम का मौक़िफ़ और नुक्ता निगाह आज भी अपनी पूरी रानाइयों के साथ रकम है। जब यजीद की बैत के लिए दबाव डाला गया तो आप अलैहिस्सलाम ने फरमाया कि मुसलमानों का हुक्मरान यजीद जैसा शख्स हो तो ऐसे इस्लाम पर सलाम, बैत से इनकार करते हुए फरमाया कि मुझ जैसा शख्स यजीद जैसे शख्स की बैत नहीं कर सकता। इस तरह इमाम आली मकाम ने अपना मौक़िफ़ दो टूक अंदाज में बयान कर दिया और हुकूमत उसके किरदार और पॉलिसियों को ठुकरा कर गैर इस्लामी और गैर कानूनी करार दे दिया। इमाम ज़मानत सेंटर ब्राम्पटन कनाडा में अशरे मुहर्रम जारी है। मजालिस अज़ा से मौलाना शिराज़ी खिताब कर रहे हैं। उन्होंने ऐसा लाएमल दिया जो खुदा शनास और हक तलब लोगों की तरबियत और रहनुमाई के लिए ताअबद मशले राह रहेगा। अमरीका में अज़ादारी सैयदुश्शुहदा का सिलसिला जारी है। न्यूयॉर्क के अल-खोई सेंटर में अशरे मजालिस से मौलाना सैयद महबूब मेहदी नजवी खिताब कर रहे हैं। अल-खोई सेंटर न्यूयॉर्क में मजलिस अज़ा से खिताब करते हुए मौलाना सैयद महबूब मेहदी नजवी ने कहा, इमाम हुसैन अलैहिस्सलाम ने अपने खून से शजर हिदायत की आबियारी फरमाई और अब इस शजर की जड़ें पूरी दुनिया में इस तरह से रसूख कर चुकी हैं कि कोई भी इस शजरा तैयबा को नुकसान पहुँचाने की कोशिश कर ले, कामयाब नहीं होगा। मुस्तकबिल पर इमाम हुसैन अलैहिस्सलाम के असरात फ़कत ज़ाहिरी और अज़ादारी और सोगवारी के हद तक नहीं हैं, बल्कि बातिनी, मानवी, हिदायती और आगाही के हवाले से भी हैं। आशूरा तमाम इंसानों की तौहीद, अबूदियत और इंसानियत की राह दिखाता है। मकतब इमाम हुसैन अलैहिस्सलाम लोगों के दिलों में रासिख हो चुका है। मेलबर्न ऑस्ट्रेलिया में शाह नजफ़ फाउंडेशन के तहत ऑनलाइन अशरे मुहर्रम जारी है। मजालिस से मौलाना सैयद अबू अल कासिम रिजवी खिताब कर रहे हैं। शाह नजफ़ फाउंडेशन मेलबर्न के तहत मजलिस अज़ा में सलाम इमरान रिजवी और सोज़ ख्वानी हुसैन रिजवी ने की, जबकि नोहा ख्वानी कराची के अंजुमन गुलामान हुर के साहिब बयास सैयद असद जाफरी ने की। मजलिस से मकसद इमाम हुसैन अलैहिस्सलाम के मौजू पर खिताब करते हुए मौलाना सैयद अबू अल कासिम रिजवी ने कहा, हुसैन कहने से हुसैन को नहीं पाया जा सकता। हुसैन को पाने के लिए हुसैन के मकसद को पाना पड़ेगा, जो खुद मौला हुसैन ने बयान किया है। हुसैन को पाने के लिए ज़रूरी है कि हमारी ज़िंदगियों में मकसद हुसैन के मुताबिक तब्दीली आ जाए। मकसद हुसैनी पर अमल करके ही निजात हासिल की जा सकती है। मुहर्रम हराम में हरम इमाम अली रज़ा अलैहिस्सलाम में मुख्तलिफ मकामात पर फ़ारसी के अलावा उर्दू इंग्लिश में भी मजालिस अज़ा का सिलसिला जारी, जिसमें लाखों अज़ादार शरीक होते हैं। आयाम इमाम हुसैन अलैहिस्सलाम के मौके पर कायम टीवी के तमाम नाज़रीन की जानिब से हरम इमाम अली रज़ा अलैहिस्सलाम की ज़ियारत। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आलि मुहम्मद वअज्जिल फ़रजाहुल मुहम्मद। मोमिनीन मोमिनात, आप ज़ियारत कर सकते हैं। मैं हरम मुताहिर इमाम रज़ा अलैहिस्सलातु वस्सलाम में हूँ, सहने पैगंबर आज़म में। अभी तिलावत हो रही है, तिलावत के बाद अज़ान होगी और यहाँ बाजमात नमाज होती है, आप देख सकते हैं। ये सामने मस्जिद गौर शाह नज़र आ रही है। ये सबसे पुराना सहन, सबसे पुरानी मस्जिद है। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आलि मुहम्मद वअज्जिल फ़रजाहुल मुहम्मद। मैं अभी मौला की ज़री के करीब हूँ। तमाम मोमिनीन मोमिनात आप ज़ियारत कर सकते हैं। आज 3 मुहर्रम जुमेरात मगरिब की नमाज के बाद ये ज़ियारत कर सकते हैं।
کربلا وہ آفاقی تحریک ہے جو رہتی دنیا تک جاری رہے گی۔ حضرت امام حسین علیہ السلام ہر اہل حق کے دل میں تا قیامت منور رہیں گے۔ علامہ شہنشاہ حسین نقوی کا نشست پاک میں مجالس اعضا سے خطاب۔ مجالس اعضا سے خطاب میں معروف عالم دین نے کہا ہے کہ 1400 سال بعد بھی امام حسین علیہ السلام کے ذکر میں اتنے بڑے بڑے اجتماعات صرف پاکستان ہی میں نہیں پوری دنیا میں ان کی حیات ابدی کا منہ بولتا ثبوت ہے۔ جو امام مظلوم علیہ السلام سے آخر وقت تک جڑے رہے وہ بھی حیات جاویدہ پا گئے۔ کربلا میں امام حسین علیہ السلام کی مظلومانہ شہادت نے سوئی ہوئی انسانیت کو بیدار کرنے میں بنیادی کردار ادا کیا۔ علامہ حسن ظفر نقوی کا عشرہ محرم کی مجالس اعضا سے خطاب۔ مسجد و امام بارگاہ حیدر کرار علیہ السلام کراچی میں مجالس سے خطاب کرتے ہوئے معروف عالم دین نے کہا ہے کہ نواسہ رسول علیہ السلام نے جب یہ دیکھا کہ دین میں تحریفات شروع کر دی گئی ہیں اور لوگ ظلم و جبر کے سامنے بے بس ہو گئے ہیں تو آپ نے حق و صداقت کے پرچم کو بلند کرتے ہوئے اپنی مختصر سی جماعت کے ساتھ قیام کیا اور صبر و استقامت کی لازوال داستان رقم کی۔ اگر جناب سید الشہداء علیہ السلام قیام نہ کرتے تو دنیا کے مظلوموں کو آزادی کی تحریکیں چلانے کا سلیقہ کہیں سے بھی نہیں ملتا۔ عزاداری امام حسین علیہ السلام اور ولایت علی ابن ابی طالب علیہ السلام کا پرچار ہماری عبادت کا حصہ ہے اور اخوت و رواداری کے فروغ کے لیے عملی کوششیں دین کی تعلیمات ہیں۔ علامہ ناصر عباس جعفری کا مجالس اعضا سے خطاب۔ پاکستان کی دارالحکومت اسلام آباد کی مسجد نور زہرہ میں محرم الحرام کے پہلے عشرے کی مجالس سے خطاب میں معروف عالم دین علامہ ناصر عباس جعفری کا کہنا تھا کہ ممبر کی عظمت کا یہ تقاضا ہے کہ اس پر بیٹھنے والے شخص کا معیار گفتگو ائمہ اطہار علیہم السلام کے تعلیمات کا عکس پیش کرے۔ تمام مکاتب فکر کی یہ اولین ذمہ داری بنتی ہے کہ وہ ماہ محرم کے تقدس کو ملحوظ خاطر رکھتے ہوئے خاندان رسالت پر آنے والے مصائب بیان کریں۔ انہوں نے یہ بھی کہا کہ خاندان رسالت سے معدت کا اظہار اجر رسالت ہے۔ ماہ محرم ہر اس شخص کو سوگوار کر دیتا ہے جس کے دل میں اہل بیت علیہم السلام کی محبت ہے اور یہی محبت باہمی اتحاد و قوت کا تقاضا بھی کرتی ہے۔ کراچی کے امام بارگاہ شہدائے کربلا میں محرم الحرام کی مجالس اعضا سے علامہ علی رضا رضوی کا خطاب۔ گلیاں میدان سڑکیں عزاداروں سے بھر گئیں، مومنین کی تاریخی شرکت۔ پاکستان کے دیگر شہروں کی طرح کراچی میں بھی پی جے بی ٹریولز کے زیر اہتمام منعقدہ عشرہ اولیٰ کی مجالس اعضا میں لاکھوں عزادار شریک ہو رہے ہیں۔ مرد، خواتین، بچے، بزرگ اور جوان سمیت ہر عمر کے افراد امام حسین اور ان کے رفقا کی یاد بنا رہے ہیں۔ یہ امام حسین کی یاد ہی ہے جو بیدار دلوں کو زندہ رکھتی ہے۔ امام حسین علیہ السلام کا ذکر انسانیت کی زندگی کا باعث ہے اور اسی لیے عزادار ہر سال اپنے مولا کی یاد کو زندہ رکھتے ہیں۔ نواسہ رسول جگر گوشہ بطول حضرت امام حسین علیہ السلام اور ان کے 72 ساتھیوں کا یوم شہادت منانے کے لیے دنیا بھر سے زائرین کربلا پہنچنا شروع ہو گئے ہیں۔ محرم الحرام کے مہینے میں نواسہ رسول حضرت امام حسین علیہ السلام کی دی گئی لازوال قربانی کی یاد میں جہاں پوری دنیا میں عزاداری جاری ہے وہیں پوری دنیا سے زائرین نے عراق کے شہر کربلا کا رخ کر لیا ہے۔ کربلا معلیٰ میں یوم عاشور کے موقع پر عراق اور مسلم ممالک کے ساتھ ساتھ دنیا بھر سے لاکھوں مسلمانوں کی آمد جاری ہے۔ زائرین کی خدمات کے لیے جگہ جگہ نیاز تقسیم کی جا رہی ہے اور شہدائے کربلا کی پیاس کی یاد میں پانی کی سبیلیں بھی بڑی تعداد میں موجود ہیں۔ زائرین نواسہ رسول امام حسین علیہ السلام اور ان کے 72 رفقا کی کربلا میں عظیم قربانیوں کو خراج عقیدت پیش کریں گے۔ پاکستان کے قبائلی ضلع کرم میں محرم الحرام کے دوران مذہبی ہم آہنگی اور بھائی چارے کی فضا کو برقرار رکھنے کے لیے ڈی.سی کرم کی سربراہی میں علماء کرام کا جرگہ منعقد ہوا جس میں اہل تشیع اور اہل سنت علماء کرام نے کثیر تعداد میں شرکت کی۔ ساجد کاظمی کی رپورٹ۔ گورنر ہاؤس پارا چنار میں منعقدہ امن جرگے میں خطاب کرتے ہوئے ڈپٹی کمشنر ضلع کرم ڈاکٹر آفاق وزیر اور بریگیڈیئر یوسف عباس و علماء کرام نے کہا محرم اسلامی سال کا ایک عظیم مہینہ ہے اور امام حسین سے منسوب یہ مہینہ اثار قربانی بھائی چارے کا درس دیتا ہے۔ امام حسین کسی ایک فرقے کے نہیں بلکہ تمام مسلمانوں عالم انسانیت کے ہیں۔ کسی بھی قیمت پر ضلع کرم کے امن کو خراب کرنے نہیں دیں گے اور نہ صرف محرم بلکہ سال کے دیگر مہینوں میں بھی وہ اپنے علاقے اور ملک کی حفاظت کے لیے پاک فوج اور سیکیورٹی اداروں کے شانہ بشانہ ہوں گے۔
آج امن کے حوالے سے اور محبت اور اخوت کے حوالے سے شیعہ سنی علماء نے گورنر ہاؤس میں میٹنگ ہو گئی ان کے آپس میں، اور گفتگو اس حوالے سے تھی کہ ہم نے ایک دوسرے کے مقدسات کا خیال بھی رکھنا ہے، اور شیعوں کی جو مقدسات ہے اس کا بھی خیال رکھا جائے گا، اہل سنت کا بھی، اور کوشش یہ ہونی چاہیے کہ اخوت اور بھائی چارے کی جو پیغام ہے اس کو عام کیا جائے۔ محرم الحرام میں علماء کا کردار بھائی چارے کو برقرار رکھنا ہے، امن و امان کو برقرار رکھنا ہے، اور مشہور ہمارے اشرف علی تھانوی رحمۃ اللہ علیہ کی جو بات ہے کہ اپنا چھوڑو نہیں دوسروں کو چھیڑو نہیں۔ ان کو ہم نے یہی تلقین کی کہ صرف یہ محرم کا جو محترم مہینہ ہے یہی نہیں، اس کے بعد بھی جو مہینے آنے والے ہیں، جو سال آنے والے ہیں، اس میں ہم نے اسی طرح ترغیب اور تلقین سے لوگوں کو آپس میں جوڑے رکھنا ہے۔ محرم الحرام میں پاکستان کے سب سے بڑے شہر کراچی میں مجالس و جلوس اضحیٰ کے دوران جگہ جگہ نظر و نیاز کا سلسلہ جاری ہے۔ عشرہ مجالس کے دوران مذہبی کتابوں کے سٹالز بھی لگے ہوئے ہیں۔ میسم رضا کی رپورٹ۔ محرم الحرام کا آغاز ہو چکا، کراچی میں مختلف مقامات پہ پانی کی سبیلیں لگائی گئیں، لنگر تقسیم کیا گیا امام حسین کے نام پہ۔ عالمی محرم الحرام میں امام حسین علیہ السلام کی سبیلوں کا انعقاد کیا اور نظر نیاز لنگر کا انعقاد کیا۔ ہمیشہ اور آنے والے وقت میں اسی طریقے سے ہم لوگ کرتے رہیں گے۔ کچھ لوگوں نے کتب کے اسٹالز لگائے تاکہ علم کو فروغ ملے۔ یہ بک اسٹال اس لیے لگایا جاتا ہے تاکہ یہ کتابیں عوام کے گھر میں جائیں، مومنین کے گھر میں جائیں، اور مومنین ان کتابوں سے مستفید ہو سکیں۔ یہ کتابیں نہج البلاغہ اور دیگر جو بھی کتابیں ہیں، یہ کتابیں مومنین کے لیے بہت زیادہ مفید ہیں۔ مومنین شعور حاصل کریں، ائمہ طاہرین کی سیرت پر چل سکیں۔ قائم نیوز سے سید نسم رضا، کراچی۔ خبروں میں فی الحال اتنا ہی۔ مزید اپڈیٹڈ رہنے کے لیے دیکھتے رہیے قائم نیوز۔